जय जोहार संगवारी मन, स्वागत है आपके अपन चैनल वेज नॉनवेज छत्तीसगढ़ में। संगवारी मन, आज हमन बनात हन, देख रहे हो थंबनेल देख के और शुरुआत की वीडियो देख के जान रहे हो कि हमन आज रांधत हन मछरी। और मछरी ल देखा, बढ़िया काट उट ले हन, बड़े साइज के रहिसे, मुड़ी ल देख सकत हा। और एकर बर हमन ले ले हवन, देखा, ए हरे का चीज हे तेला बताओ मोला। ए हरे नींबू के पत्ता, नींबू के पत्ता, और एमा डाल देन हल्का सा हल्दी। अब एकर मसाला ल देखाए संगवारी मन, एकर मसाला रेडी होथे तेनो ल देखाबो। चूल्हा हमर रेडी हो गए हे। ओकर बर ले लेन संगवारी मन, देखा टमाटर चार ठा, और ये मेथी बहुत सारा लेन, काहे कि मेथी भी बहुत ज़्यादा मिले, देखा ले। और प्याज ले लेन तीन से चार ठा, और अदरक देखा, अदरक ला थोड़ा ज़्यादा लेन, और लहसुन ला भी थोड़ा सा कम लेन लहसुन ला। तो चला चलथन संगवारी मन, बनाथन हमन मछरी। ये हमर कढ़ाई गरम हो गए, एमा डाल देथन फल्ली के तेल। आज फल्ली तेल में डालथन संगवारी मन, अब बने तेल, काबर कि मछरी ला हमला तरना है। और तेल ला गरम होन देबो। देख सकत हो हल्का गरम हो गए, तो एमा डाल देबो हमन नमक। नमक एखर ले डालबो संगवारी मन, ताकि मछरी फटाफट फूटी मत। एखर ले, काहे कि मछरी फूटे लगथे थोड़ा सा, ताज़ा रहिथे, तो देख सकत हो ताज़ा मछरी है हमर। देख सकत हो संगवारी मन, हमन अपन बारी ले ही ले हन मेथी पत्ता ला, देख सकत हो। ये प्याज पत्ता भी ले हन, तो बताए ल भूल गए थोड़ा सा। देख सकत हो इतना सुंदर होए हवे मेथी पत्ता। तो चला चलथन बनाथन, हमर हो गए गरम तेल ह। तेल ह गरम हो गए संगवारी मन, देख सकत हो। ये देखो। और ये नींबू पत्ता ला संगवारी मन एखर ले रखे हन, तभी डाले के बाद संगवारी मन में डाल, ताकि मछरी जो हल्का बिसरपन से देना मत आही, तेखर ले डाले हन नींबू पत्ता, देख सकत हो। ये संगवारी मन, मछरी पूरा तला गे हवय। संगवारी मन देखा तला गे हे। अब एमा डाल देबो मिर्चा अउ टमाटर के काट के रखे तेला। एकदम सादा सिंपल बनाबो संगवारी मन साग ला। ये देखा हमर प्याज अउ लहसुन अदरक के पेस्ट ला पीस डारे मिक्सी में। और टमाटर अउ मिर्चा अच्छा से भुजा के संगवारी मन, एमा डाल देबो हमन हल्दी। एमा डाल देबो संगवारी मन नमक हमन, स्वाद अनुसार नमक। डाल देबो संगवारी मन हमन लहसुन, अदरक अउ प्याज के पेस्ट ला, अउ बढ़िया से भूनबो 15 से 20 मिनट तक, आधा घंटा भी कर सकता। संगवारी मन, एमा डाल देन हमन मिर्चा, देखा, 3 से 4 चम्मच, भुला गे रहो संगवारी मन, बीच वीडियो बनाए ला। अब एमा डाल देबो मेथी अउ प्याज भाजी काट के रखे रहेन तेला। संगवारी मन, एमा डाल देबो हमन पालक के पत्ता। अभी पालक मिलत हे मौसम के हिसाब से, त नइ रहिस तेन समय त नइ डारन। ये सब संगवारी मन बढ़िया से लस लस से हमर मसाला भुंजात हे। ये हमर मछरी। ये बन हमर मसाला भुंजा गे, अब एमा पानी डाल देबो, जेतका हमन ला पानी चाहिए। अउ देखा, हमन मिर्चा डाले हन, हरा वाला, खड़ी खड़ी, तीन ठो। अब एला डबकन देबो। संगवारी मन, अच्छा डबकत हे, एमा डाल देथन हमन आधा एक चम्मच मसाला, घर में बनाए वाला मसाला डालना है। बढ़िया डबक गे संगवारी मन, एमा डाल देबो हमन मछरी ला एक एक करके। एला बढ़िया से चुरन देबो संगवारी मन, ढक्कन लगा के। अउ ज़्यादा आँच ला नइ बढ़ाना है, धीरे धीरे पकाबो एला, चुरोबो। ये हमर सब्जी हो गे संगवारी मन। अब एमा डाल देबो हमन धनिया, हरा धनिया। कैसे लगिस वीडियो ला कमेंट करके जरूर बता संगवारी मन।